एकदम रेडी है, पानी वानी कोई। चल, चल, जा, जा, जा। हेलो, how are you? ऐसे वीडियो बनात ना, हिल डालूँ ना। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, बहुत दिन से मैं ब्लॉग नहीं बनात रहे हूँ, काबर कि थोड़ा सा तबीयत खराब है मौसम के वजह से, अउ पानी भी इतना दिन भर गिरत है संगवारी हो, एक तो वीडियो बनाए के मौका ही नहीं मिलिस। तो आज मैं हा तुम्हारे बर एक ठो वीडियो लेके आया हूँ। पानी इतना गिरत है ना संगवारी हो, का बताऊँ, बहुत ही ज्यादा पानी गिरत है, देख सकत हो। पानी में टुरा भीगत है, देख सकत हो, गाड़ी वाड़ी धो के एकदम रेडी है। पानी वानी कोई फर्क नहीं पड़त तोला, है ना? बिल्कुल नहीं पड़ रहा है। ये हा आशा, का बोलते, सावन के झड़ी के फुल मजा लेवत है। वाह वाह, देख सकत हो, अभी भी पानी गिरत है, दिन भर पानी रे, दिन भर पूरा पानी संगवारी हो, दिन भर ना एक ठो वीडियो बनाए ल मिलत है, ना कोतो कोती जाए ला मिलत है। बस दिन भर ये दे टीवी ल देखत हन फेंकू पूनम भैया के। इतना पानी है, का बताओ यार। टीवी में फेंकू भैया के वीडियो चलत है, ये दे, इही ल देख देख के एंजॉय करत हन हमन। अउ तो कुछ नहीं चलत है, पानी छोड़ी तो अउ ब्लॉग बनाहूँ आगे में, तो तब तक बने रहो मोर साथ में। अरे बहुत टाइम के बाद पानी छोड़ दिस, तो मैं हा आया हूँ अभी नहाए बर। बहुत 2 दिन से नहीं नहा रहे हूँ, काबर कि सर्दी बुखार धरे रहिस, त अब मैं हा नहाहूँ। संगवारी हो, फाइनली बारिश हो गए बंद, देख सकत हो कैसे घाम हो गए है। हमन नहा वहा धो के एकदम रेडी। पानी गिरत से देख सकत हो अभी कतना धूप हो गए, वाह वाह वाह। मैं हा नहा वहा के एकदम रेडी हो। दू झन कति गे रिहिस तेला नहीं जानो। तो प्रशांत ह बनाए हे दोपहर के खाना, वाह। एल सबे चीज बनाए बर आथे, देख सकत हो मैगी बनाए हे अउ एला का करे हे, फ्राई। वाह वाह वाह, इसे टैलेंट वाला लइका होना चाहिए ना यार हमर छत्तीसगढ़ में, जेन देख सकत हो गरम गरम तपला तपला। चल ना जाओ वही खाबो। मैगी नहीं लोगे? नहीं नहीं नहीं, मैगी नहीं खाऊं भाई मैं, जमा ही नहीं मोर से। हमर दोपहर के खाना, खाना बोले सकत हो। दोपहर के खाना अभी खावत हन, के बजे गा? 3:30। 3:30 बजे खावत हन। तो संगवारी हो, एकर कपड़ा ला हमन वापिस करवाए बर जात हन। देखा, एती देख ना गा, एती। वापिस करवाना है कपड़ा, हाँ। मजा नहीं आते। एकर कपड़ा थोड़ा सा मजा नहीं आते, तेकर वजह से हमन एला वापिस करे बर जात हन। बाइक में फिर से जात हन हमन, तीन तिगड़ा काम बिगड़ा वाला काम। देखत रहो। दबा, दबा, दबा। टेलर में अभी फिटिंग करवात हवा ये दे। तोरो कुछ फिटिंग करवाना है का गा? बस फट गए यार ये दे। अरे, तोरो समस्या है का? सुन ना, टेलर में अभी फिटिंग करवात हवा ये दे। तोरो कुछ फिटिंग करवाना है का गा? बस फट गए यार ये दे। अरे, तोरो समस्या है का? सुन ना, अरे यार, साले दे चुटका टूट गया यार। गए रे। सगवे भला दइस ना चप्पल मन संग। एकर कपड़ा नाप होवत हे, मैं एती फोटो शूट करवात हे, वीडियो शूट। पहुंच गए हमन। का नाम है यार? डिवाइन। चल, चल, जा, जा, जा। Hello, how are you? ऐसे वीडियो बनात ना, हिल डालहूँ ना। मस्त मस्त कपड़ा है इधर यार, लेकिन पैसा कौड़ी नहीं है, तभी नहीं लेथन, बाद में लेबो। अभी एक्सचेंज में आया है। ये तो जींस मस्त मस्त हवे। क्या तबाही तबाही, ये बढ़िया लगत संगवारी हो, ये जॉगर्स। हमर गौतम भाई लेके दिही। लेना है, पहिन पहिन के बस देखत बस है, लेवा कुछ नहीं। अच्छा दिखा था कि नहीं दिखा था? एक नंबर। कमेंट बॉक्स में मैसेज करके बताओ। हाँ, देला तभी पसंद है, जल्दी लेना का। का काम हो गया। अब हम लोग हम लोग निकल रहे हैं। हमन अब निकलत हन छत्तीसगढ़िया सबले। सामने दुकान में। सामने दुकान में नहीं जा। सबका काम हो गया। अब हम लोग हम लोग निकल रहे हैं। हमन अब निकलत हन छत्तीसगढ़िया सबले। सामने दुकान में। सामने दुकान में नहीं जा।